नमस्कार. आज आम्ही तेप्पळ घालून सुंगटां सुकी करची पळोवया. सुकी करच्याक आमकां लागता सोय, तांबडी मिरसांग, भिंडा सोला, तेप्पळ आमी दोन्ही उदका भिजयला, हळद आणि क्लीन करून धुवून घेतील सुंगट. सगळ्यात पयली मिक्सरात सोय, सुकी मिरसांग, हळद आणि थोडं उदक घालून गंध मसाला वाटून घेवचो. हो आमगेल वाटील मसालो. सुकी करच्या आयदनात सकल केळी पानां चळको नाजाल्यार हळदी पान दवन घेवची. नंतर त्या आयदनात वाटील मसालो, सुंगटां, रुचीपुरती मीठ, सोला, तेप्पळ आणि थोडं उदक घालून सगळे एकपटी बरें करून मिक्स करून घेवचे. आता हे सुके गॅसाचेर मिडियम फ्लेमाचेर धाकण धापून शिजोवचे दवरचे. जाय जाल्यार प्लेटार थोडं उदक घालून घेया. सकल केळी चळको घाल्ल्यान तो मसालो करपना. आम्ही माते मडकीत रान्नीचेर दवन हे सुकी केला. हीच मडकी गॅसार बी दवन करचे जाता नाजाल्यार दुसरी नॉर्मल आयदना भितर बी हे सुकी करचे जाता. गजगज येईल की धाकण ओपन करून शिजयल्यार उदक आटून सुकी दाट जाता. हुन शीता बरोबर हे सुंगटां सुके एन्जॉय करा आणि कसा म्हणून आमकां कमेंट करून कळया. रेसिपी आवडल्यार लाईक आणि शेअर करा आणि आमगे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.